नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और भोजपुरी शेरनी अक्षरा सिंह जी के बारे में। आप सबके जान के बहुत ज़्यादा खुशी हुई कि एगो नया वीडियो धमाका के साथ ई जोड़ी फिर से आ रहल बा आप सबके बीच में। पहले पानी पानी और अब फिर से एगो नया धमाका होके जा रहल बा सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर, जो कि बहुत जल्द आप लोगन के देखे के मिली। जी हाँ, रोमांटिक गाना के शूटिंग भइल बा और उहे गाना आप सबके बीच में टीजर के रूप में, मोशन टीजर के रूप में आ चुकल बा। आप लोग शुरुआत में देखल ये होखम, तो आप लोगन के कैसन लागल कमेंट बॉक्स में बताई। और गाना के डिटेल जैसे जैसे आते रही, जैसे ही एक रिलीज डेट आई, एक नाम आई और भी बहुत सारा चीज़ आई कि कौन कौन ई टीम के साथ जुड़ल बा, कब ई गाना रिलीज हुई, कब टीजर रिलीज हुई, सारा डिटेल आप लोगन के मिलते रही। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबौले रही। और ई वीडियो टीजर आप लोगन के कैसा लागल बा इहो कमेंट बॉक्स में जरूर बताएं। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।